खर डावा विष जीवणा, और मड़ा लीजे पूठ। पूठ। तीनों री राह एक परी मळे तो लंका लावे लूट। लूट। काई कियो? खर डावा। खर डावा। विष जीवणा। जीवणा। अरे मड़ा लीजे पूठ। पूठ। जो तीनों री राह एक परी मळे, भले लंका लावो लूट। लूट। कदो डावो साईं जी। अब जाओ। बाहर निकलो। बेचारो तो। कोई परभात रो काम है, कोई होंज रो काम है। निकले तो डावो साईं जी कदो। खर डावो विष जीवणो। विषो रे नी। विषो रे न सरप है। सरप है, कोई गोरा है, गाड़ा। एड़ा वे तो जीवणा सही। वो जीवणो। खर डावो विष जीवणो, मड़ा लीजे पूठ। मड़ो हामे आवतो वे नी। हाँ। वो नमस्कार कर, वो तो पूठ पर जाए पछे। हाँ, पूठ पर जाए। मड़ो लारू आड़ो धके गियो, वो खोटो है। मड़ो हामे आवतो है, नमस्कार कर, पूठ पर जाए, वो क्यों जाओ? खर डावा विष जीवणा, मड़ा लीजे पूठ। तीनों री राह एक परी मळे, लंका लावे लूट। आटो टाटो ने घी घड़ो, और सूटे लटिए नार। इतरा को डावा भला न को जीवणा, इतरा मुंडो ही बाळ। आटो हामे आवतो तो मळो। आटो, गहूं, बाजरी आटो। बाजरी वो, गहूं वो, काई भी वो। आटो न टाटो यानी घोनो है जो ओई हामे आवतो वे मळो। घी रो घड़ो वे खंड घी लेन को हामे आवतो वे। पेला घड़ा आवता, हमें भरणी आवे। आटो टाटो घी घड़ो सूटे लटिया नार। स्त्री वे, हाँ, लटिया झींटी रे विखड़ो वे, हाँ, है जो कंगाल रूप है। वो हेंगो मोली वे। विकराल रूप। विकराल रूप, डाकण रूप वे वा। आटो टाटो घी घड़ो न सूटे लटिया नार। इतरा तो कोई डावा भला न कोई जीमणा, इतरा तो मुंडो ही बाळ।